भगवान राम राम राज्य के स्थापना करके समस्त नर नारी ला, गुरु ला, मंत्री, सलाहकार, समस्त पदाधिकारीगण ला बलाए रहिस हे। एक बार प्रभु राम बोलाए, बला के ये मनुष्य के तन के उपयोगिता बतात रहिस हे कि हमर वाकई में मनुष्य के तन के का उपयोगिता हे। कब? जब हमला ज्ञान हे तब। बुद्धि तो बइला मन कर तक हे, बइला भैंसा कर, हे ना? बुद्धि तो बइला भैंसा मन कर तक हे, हे ना? पर ओमन ला ज्ञान नहीं हे। भैंसा ल ज्ञान हे कि हमको सुबह उठना चाहिए, फिर सेप्टिक जाना चाहिए, फिर उसके बाद हमको ब्रश करना चाहिए? ये बात के ज्ञान हे का भैंसा ला? हे? ज्ञान हे? बस उठना हे, रात कुन बहुत समय खो जाथे, हे नहीं? 2 नंबर, 3 नंबर हे ना? बस उठना हे, का जूठा हे, का काठा हे, मारना हे कोटना म, भड़क भड़क। ज्ञान नहीं हे। मेरे पास इतना ताकत है, अगर एक ठन भी यहाँ पड़वा ल ज्ञान हो जाए ना, जुनवानी रेड़ दियो। मजाक नहीं करों। छुरा बाजार में, छुरा बाजार में एक बार एक ठन भैंसा जब उमड़िस ना, देवरिहा बाजार हे वहां, कई झन रौंद दिस जी। अच्छा भीड़, ओकर बाद फिर भीड़ लग गे, भीड़ लगे ना, वही भैंसा कहि देते ना, पूरा हल्ला हो जाए, तेरे एक दान जगह जा। कतका ताकत रथे ले तो। दिन भर दू ठन भैंसा ह नांगर ल गड़ियात हे, तेला झिकत हे, 4 के बजत ले 6 बजत हे, अउ झिकतेच रथे, बड़े बड़े गाड़ी ल झिक देथे, हे नहीं? अब कहूँ ज्ञान हो जाए कि मेरे पास इतना ताकत है, मैं केट्टू केट्टू से दबाऊँ यार, इसी की, हैं? नांगर फांदे सकबे? चीर दिही बता दे। कहींच नहीं करस ओकर ते हा। हैं? कहींच नहीं करस। तो मतलब ज्ञान नहीं हे गा, सिर्फ बुद्धि दे हे भगवान। बुद्धि हे, हल्का फुल्का बुद्धि हे। हमला ज्ञान हे। अब ज्ञान हम जानत हन कि हम एक बहू हैं, हमला ये चीज के ज्ञान हे कि हम उसके घर की मर्यादा हैं, उसके घर के हम लाज हैं, उसके घर के हम सिंगार हैं, किसी के घर की आन और बान शान हैं। और ये चीज के ज्ञान रहते हुए भी ते लापरवाही करबे, पूरा साग ला खारो करबे, हैं, हड़िया तौली पटक पटक के चेपटा कर देबे, घर ला झंझट फटफट उठा के ते, हैं, लफड़ा उठा उठी के आटा बाटा खार कुरा के सत्यानाश कर देबे, तब फेर अच्छा ते संस्कारी बहू कहाँ बने चले? हे नहीं? ये चीज के ज्ञान होना चाहिए। हम उसकी बेटा है ना, हम ओकर बेटा हरन। ये पहली ज्ञान, ये पहली होना चाहिए। एकर पहली गुदगुदा वाला भी बहुत अच्छा एमे प्रसंग में चर्चा करत रहिसे कि मैं एकर बेटा हरों। अब मोला काबर पैदा करे हे, हे ना? इस चीज के पहले तालीम सीखो। काबर पैदा करे? कोई शौक हे का? तोर बिचलहा बिचलहा नाक ला पोंछे के? हैं? नहीं, कोई शौक है क्या, बताओ? काकर सेती पैदा करथे? एकर सेती ना कि जे दिन मोर आँखी नहीं दिखही ना बेटा, ते दिन ते मोर आँखी बन जाबे। जे दिन मोर कान नहीं सुनही ना राजू, ओ दिन ते मोर कान बन जाए बेटा। जे दिन मोर जांगर थक जही ना, ते दिन ते मोर जांगर बन जाबे। जिन दिन मोर जबान नहीं समझही, ओ दिन ते मोर जबान बन जाबे। कितना आशा रथे, कितना विश्वास के साथ अपन लइका ला ना पाल पोस के बड़े कर रथे, हैं? अपन पेट के ना, अपन मुंह के कांवरा ला हेर के अपन लइका के पेट भर रथे। अरे महतारी तो अपन दूध नहीं, बल्कि अपन ना हृदय से खून पिलाती है, इसलिए कि मेरा बेटा पनपे, तरक्की करे, जब बड़े हो जही, कतका आशा रथे जे लइका ल मैं अपन कोरा म खेलाए हों, वो लइका एक दिन मोला अपन कांधा में उठा लिही, है ना? जब मैं मर जाहूं ना, हैं? मोला अपन कांधा में उठा के आंखी में आंसू के धार बहावत जब मोर बेटा आगू आगू रेंगही, पता नहीं मैं मर के भी अपने आप को कितना गर्व महसूस करूंगी। चल। कितना आशा रथे, कितना विश्वास रथे, कितना अपेक्षा रथे। पर के परसेंट वो लइका हे जेला ज्ञान हे कि मेरी माँ है, ये मेरे बाबा हैं, मेरे माता पिता को मुझसे क्या अपेक्षा है और क्या अपेक्षा होनी चाहिए? सबले पहिली तेकर ज्ञान रख, तेकर बाद फेर राम ला जानबे, हे नी? कुंवारा रही तब तो, मोर दाई, कहाँ दाई? भात खा रे दाई, तोर भात ला मैं पसा दों का दाई, तोर साग ला मैं रांध दों का दाई, तोर रांधे मोला बड़ मिठाथे दाई, तोरे सन खातेंव दाई, हैं? तोरे ठन सुततेंव दाई, हैं? तोर कोरा मोला सुता देन दाई, हैं? हाँ, 1 मिनट नहीं देखी नी, मिमी, मिमी। कितना चिल्लाथे, कितना चीखथे, कितना बिलखथे बता, कितना रोथे। मिमी का, मिमी, मिमी, ना? कब तक? कुंवारा हे तब तक। ते नाश्ता कर नी लेते दाई? मोला काबर अगोरत हस दाई? हैं? ते हाथ में आगी मत हुदरे कर दाई। मैं तोर चिमटा लेना दाई। पापड़ खाबे, अनार खाबे, चोकोबार खाबे दाई। कितना खुशी रथे, कितना आशा रथे बता। कब तक? कुंवारा हे तब तक। हाँ, उसने भाई बर अतका मया। कहाँ भाई रे? एके संग खातेन का रे? एके ठन साइकिल में चढ़ जातेन का रे? हैं? एके ठन गाड़ी म सुत जातेन का रे? एके ठन फुल पैंट लेके पहिर लेतेन का रे? भले खसर मसर रेंगत रहतेन। ए काय मया ए, मया ए। 1 मिनट नहीं देखी ना अपन भाई ला। कहाँ हस यार? कहाँ हस भाई ते? हैं? चल भट्ठी में यार। का करत हस भाई? हाँ यार, एके संग खातेन कि देखा तो यार तोर कतका बे। ए काय मया ए। पर कब तक? कुंवारा हे तब तक। हाँ, बिहाव होइस नी, तहन दई भई जाए चूल्हा में। मोर बाई, गुदगुड़ गुदगुड़, तदगुलगुल, तदगुलगुल। दिन भर अचरा धरे हे लुटुर लुटुर, जनम देखे नी हो कइसे, पुचुर पुचुर किचिर किचिर घूमत। हाँ। 6 महीना नी होय बिहाव ला, दई ला, भई ला। मिलाथे का, जब ओकर दई मर जथे ना, तो साल भर के बाद कुंवार के महीना में पितर पाख में नाक ला ऊंच करके बेशरम बन के, हैं? नकटा टाइप के नेवता देल जाथे, साहू जी, काय जी, ये पितर नेवता हे, का के आज नम्मी हे, हमर दई ल मिलावत हन, तेरे शरम आना चाहिए। जिंदगी भर ओला अलग खवाए हे, तो लाज नी लागे, मर गे त का ओकर राख ला मिलाबे, ओकर हाड़ा ला मिलाबे, हैं? कतका मिलाना तोर बाई ल मिला ले, हे नी? हाँ। सबो बर नम्मी के रांध के ओकर मुंह बोज दे कथे तो, हैं? तब तो शरम आना चाहिए, हैं? तब तो शरम आना चाहिए, हे नी? दाई अउ बाई म का अंतर जानथो? जब महतारी जब फोन करही ना, 9 बजे रात के, "कहाँ हस बेटा? दिन भर तोला पूछत हों गा, तोर फोन कवरेज रेस बाहर रेस बेटा, कहाँ चल देस गा? कहाँ गे हस?" "रायपुर आ रहे हों दाई।" "काकर सन आए हस?" "एके झन आए हों दाई।" "कामे गेस बेटा?" "फटफटी में गेंव दाई।" "कइसे करत हस गा?" "आवत हों ना दाई।" पर जब भी महतारी फोन करही ना, बस एके ठन बात कही, "मत आते बेटा, काकर रात काकर जात बेटा, रोड में अब्बड़ गाड़ी मोटर चलत रथे, जगह जगह लट्टू के अंजोर में आंखी चकमका जथे, जगह जगह एक्सीडेंट होत रथे लालू, हैं? तोर संग फोन में मोर बात होगे, मोर करेजा जुड़ा गे बेटा, मोला अच्छा लागत हे रे। पहई त ना जाबे बेटा, कोनो लाज में रुक जा, कोनो सराय में रुक जा, हैं? कोनो धर्मशाला में रुक जा, कोनो होटल में रुक जा, तोर महाप्रसाद के तो ओकर भई रथे का गा, उहचे रुक जा न बेटा, हैं? मत आबे लालू, मत आबे बेटा," अइसे कथे गा। ए हरे दाई, ए हरे दाई। पर जब भी बाई फोन करही ना, "कहाँ हो जी?" "रायपुर में हूँ जी।" "कैसे?" "मेरे को डर लगती ना अनीता, मैं नहीं आ पाऊंगा, सुबह आऊंगा ना," अइसे कहिन। "जगह जगह एक्सीडेंट होते रहते हैं भाई," अइसे कहिन। "आओ ना जी, तुम्हारे साथ थोड़ी एक्सीडेंट होगा। अभी तो बहुत ज्यादा रात हुआ भी नहीं है, हैं? मैं तेरे लिए पापड़ भूंज कर रखी हूँ, बिजौरी भूंज कर रखी हूँ। कइसनो करके आओ जी, तुम भले कोनो कर झपा जाओ जी।" ए है बाई, याद रखना मेरे भाई, याद रखना। चूंकि बाई जानती है, अगर दुर्भाग्य से उसका पति मर भी गया, तो तो उसके पास और भी ऑप्शन है, दूसरा पति मिल सकता है, पर दाई जानती है, अगर उसका बेटा लालू मर गया तो कोई दूसरा लालू मिलने वाला नहीं है, कोई दूसरा लालू नहीं है। सुने, पहिली ये चीज के ज्ञान कर भाई, हाँ, ये चीज के ज्ञान कर। अतकिच के ज्ञान सिखाए बर भगवान राम सब झन ल बलाए हे कि हम मानव हैं, हमर में मानवतावाद होना चाहिए, है नी? कतका कन ल हमन मानथन, कतका कन ल जानथन, कतका कन ल नी मानन, हैं? मानत हे? गुड़ाखू म लिखा हे, यह टूथपेस्ट प्रसाधन सामग्री नहीं है, मानत हे? मानत हन कचर कचर, है नी? बीड़ी में लिखा है, सिगरेट में, स्वास्थ्य के लिए हानिकारक है, इससे कैंसर हो सकता है, मानत हे? कोई नहीं माने? कोई मानत हे? शराब में लिखा है स्वास्थ्य के लिए हानिकारक है, मानत हे? त काला मानही? जे प्रदेश के राजा खुलेआम शराब बेचवाय हे, त मानहीच काबर भैया? अब काबर मंद ल पीबे तहन हल्का फुल्का बौरासी लागथे, है नी? अब बेल कस गुदा खाय ल मिलत हे, तेकर सेती बौराय के मन घलोक होथे, हैं? अरे, जे प्रदेश के राजा खुलेआम शराब बेचवाय, अब कल्पना करथे राम राज्य के, समझ आथे बात ह? अरे, वहां के लोग शराबी नहीं होगा तो क्या होगा? चल बता। एक कोरोना काल में रामायण बंद, 2-2 रुपया बर चुचवाय हन हमन। ईमान से, मजाक नहीं करों मैं। त बने त कहात जी, भागवत बंद, महाराज मन हंती बुलेट मुलट तक बेचे के शुरू कर दिस। ईमान से। त पैसा चलिए, कब फोकलाम कहे करी। हैं? आवक के मुताबिक खर्चा ल बढ़ा डरे। मस्जिद बंद, मंदिर बंद, शिक्षण संस्थान तो पता नहीं कब खुलेगा, इसकी किसी का अंदाजा भी नहीं। स्कूल बंद, कॉलेज बंद, सब बंद। मंद भट्ठी बंद होइस? काबर बंद करही बिचारा? फोकट में चौर जो देवत हे, मंद नइ बेचही त चौर कहाँ दिही? मंद बेच के चौर देवत हे। हमन चौर ल बेच के मंद पियत हन। एकदम तो मजा मारत हन। आखिर में फेर 1 रुपया किलो 18 रुपया म बेच देत हन। ओह जाके फेर राइस मिल वाला मन करा 32 हो जात हे। सरकार ओला फेर लेवत हे, फेर 1 रुपया म देवत हे। 50 के भट्ठी में रिहिस तेला 80 कर दे हे। है नी? 20 रुपया के चिल्लर नहीं मिले, दिमाग खराब हो जाथे। कैसे नहीं पिएगा बच्चा, बता? सब बंद, शराब बंद होइस? अतका कहे रहिस हे रमान, बिहार में बंद होगे, गुजरात में बंद होगे, हमर छत्तीसगढ़ में बंद कर दे रमन सिंह। पीथे हमर घर वाला मन, बस साथे हमला रमन, मजाक नहीं करों। जगह जगह तोड़फोड़ होइस, जगह जगह आमरण अनशन करिस, जगह जगह स्ट्राइक करिस, बंद करिस? अउ ठेकेदार रहिथे, हम बेचवाएंगे, तुमन पियो रे। सरकार मंद बेचवात हे, हमर टूरा मन ला मंद पियात हे, ओकर बाई मन ला बेवकूफ बना के महिला कमांडो बना दे, बड़े बड़े लउठी ल धरा दे, है नी? ना? नान नान टोपी ल पहिना दे, सिसरी धरा दे। हाँ, सिसरी ल फूंको नी, चुचरा था। मारत हे, सिर, सिर, सिर। वो तो तोर घर वाला खुदे सिर हो गए। हैं? त कइसने इहाँ राम राज्य आही? अउ राम अगर समझाना भी चाही हमारे जैसे लोगों को, उसकी परिणाम क्या होगा? चल बताओ, क्या होगा? चल बताओ। भूपेश किहिस हम बंद करवाबो, बंद करवाइस? ओकर घोषणा पत्र में कर्जा माफी, शराबबंदी, अभी तक बंद होइस? न होगा, न होगा। ये तमाम कुरीति हमर जीवन में भर के हम चाहतन कि हम गरीब क्यों हैं, हम लाचार क्यों हैं, हम भीख क्यों मांग रहे हैं, पहले इस पर सोचो। हमला भगवान गरीब बना दे, गरीब तोला नहीं बनाय। रामचरित मानस में लिखे, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तस फल चाखा। तुम जैसा करोगे वैसा फल तुम्हें मिलेगा, है नी? अच्छा पढ़बे, कलेक्टर बन जाबे, ओकर ले कम पढ़बे, एसडीएम बन जाबे, ओकर ले कम पढ़बे, डिप्टी कलेक्टर बन जाबे, ओकर ले कम पढ़बे, तहसीलदार बन जबे, अउ कम पढ़बे, नायब तहसीलदार बनबे, अउ कम पढ़बे, आरआई बनबे, अउ कम पढ़बे, पटवारी बनबे, अउ कम पढ़बे, चपरासी बनबे, अउ कम पढ़बे, छेरी चराबे, रोजगार गारंटी जाबे, कुचुर कुचुर करके आबे, 190 रुपया पाबे। हैं? त हम भुगत क्यों रहे बताओ? मनुष्य तन, ओकर बारे में स्वामी जी लिखिस हे, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा। जे मनुष्य तन ल पाए बर देवता मन घलोक तरसथे, जेकर सराहना सदग्रंथ करथे, ग्रंथ, वेद, पुराण, है ना, उपनिषद, भागवत, हर झन जेकर सराहना करथे कि कतेक बड़ा भागी है मनुष्य तन, है ना, ये साधन धाम मोक्ष कर द्वारा, हाँ, जे कोई एक माध्यम हे, काय पाए के? मोक्ष पाए के। अब मोक्ष कब मिलही? तब जो जीवन में सुख अउ शांति हे, तब मिलही। वही तो मोक्ष हे का? 84 लाख योनि भटके के बाद अगर कोई जीव मनुष्य तन प्राप्त करता है, मतलब मोक्ष को प्राप्त करता। ये मनुष्य तन साधन हे, ये माध्यम हे, ये भजन के माध्यम से, है, भक्ति के माध्यम से, ज्ञान के माध्यम से सुख अउ समृद्धि ल पाथे, है नी? सुख शांति पाना चाहथे जी। आदमी हे, इहाँ बूता काम कुछ करना नहीं हे। होटल में बइठे रहेंव, एक झन टूरा आइस अउ पूछिस, "समोसा के रेट कतका हे?" अइसे कि होटल वाला, त ओ किहिस, "5 रुपये।" "अउ चटनी के रेट?" त ओ किहिस, "हमन फोकट में देथन चटनी ले।" "हैं? त तुमन चटनी के पइसा नइ जोड़ो जी?" अइसे कथे। "अरे हमन नइ जोड़न रे भकला, समोसा खाबे चटनी फ्री, फोकट में, डोसा खाबे चटनी फ्री, कचौड़ी खाबे चटनी फ्री, बरा खाबे चटनी फ्री, जइसे गाय लेबे बछरू फ्री।" भाई बछरू पइसा जोड़थे का? वो गाय के जुड़ी। तइसने हमन चटनी ल फोकट में देथन गा, अइसे कहिके। त टूरा कहे गा, "त ले न चटनी ल दे, दू तीन प्लेट खा के चल दूँ," अइसे कहिके। हैं? जहाँ आदमी फोकट में खा खा के टकरहा हे, वहाँ मेहनत कैसे करेगा, परिश्रम कैसे करेगा, तप कैसे करेगा, त्याग कैसे करेगा? हैं? जब मनु महाराज तप करिस ना, तपस्या करिस ना, शंकर जी आय, पूछे, "का करना हे, का चाहिए?" ब्रह्मा आय, "का चाहिए?" फेर शंकर आय, "का चाहिए?" फेर ब्रह्मा आय, "का चाहिए?" आखिरी में शंकर ब्रह्मा सुनता होके, "का एकर विचार हे?" सुने, मतलब, अपने हौसले को कर बुलंद भी, फिर खुदा भी तुझसे पूछेगा, आखिर तेरी रजा क्या है? आदमी के इतना परिश्रमी होना चाहिए, इतना मेहनती होना चाहिए, इतना तपस्वी नहीं होना चाहिए, इतना तपस्या होना चाहिए, ताकि हमर सुख अउ शांति हमर कदम चूमे। फिर कभी न बोलो, हैं, कि काल ही कर्म ही ईश्वर ही, अउ मिथ्या दोष लगाय। ये समय ला, अपन कर्म ला, भगवान ला दोष मत लगाव, कहना हे का? काबर ये मनुष्य के तन अतका पन पाके भगवान ला ते दोष बनाबे, तोर कर्म ला दोष बनाबे। किस्मत ला लिख के नी लाने। तुम जैसे जैसे कर्म करते जाओगे, तेरे किस्मत ब्रह्मा लिखता जाएगा, लिखता जाएगा। एडवांस में लिख के नहीं आए कोई किस्मत। हैं? अइसे स्वामी जी आय, रामचरित मानस में लिखे हे, भगवान राम ह सब झन ला कहाथे, कइसे करहू त बताओ भाई कहिके। अब जइसन करहू तइसन करहू, पर हमर कल्पना रहिस हे, हम राम राजा बने हन, पर प्रजा के अनुसार राजा रहू तब ये राज्य अच्छा रही जी, है नी? अब राजा अच्छा बने, कइसे? भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। ई कड़ी में बस्तरहीन गाना दंतेश्वरी। का बोली, बोलिए, का हे? बली यादव, बली यादव की ओर से पूरा 501 रुपया के अर्थदान भगवान राघवेंद्र सरकार जी के चरणारविंद में, धन माता भगवती श्री जी के चरणारविंद में सादर समर्पित करे हैं। भगवान बली यादव के जीवन में अन्न धन सुख समृद्धि से सराबोर कर दे। माता भगवती श्री जी दंतेश्वरी अपन चरण में हमेशा एकात्म रूप से स्थान देही, आशा विश्वास के साथ बोलो बली यादव की जय। पाछू पछताबे जी, दुनिया में आके मोह माया भुला के। एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया, जाना अकेला। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया, जाना अकेला। तैं हा बार बार, बार बार, बार बार पछताबे जी, दुनिया में आके मोह माया भुला के। एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम। हीरा असन काया म तोर मइनी ह रचे हे, धने दौलत म दीदी मन ह बसे हे। हीरा असन काया म तोर मइनी ह रचे हे, धने दौलत म दीदी मन ह बसे हे, धने दौलत म भैया मन ह बसे हे। रही, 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 रही पछताबे जी, दुनिया में आके मोह माया भुला के। एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम। काले के ते आए संगी, काले के ते जाबे, मुट्ठी बांध के आए जगत में हाथ पसारे जाबे। काले के ते आए संगी, काले के ते जाबे, मुट्ठी बांध के आए जगत में हाथ पसारे जाबे, मुट्ठी बांध के आए जगत में हाथ पसारे जाबे। रही, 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 रही पछताबे जी, दुनिया में आके मोह माया भुला के। एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम, एको घड़ी का ले याद काले हरि नाम। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया, जाना अकेला। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया, जाना अकेला। ये देख के कनी के, के कनी के, के कनी के, के कनी पछताबे जी, दुनिया में आके मोह माया म भुला के। एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया जाना अकेला। दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला, आना अकेला भैया जाना अकेला। ये देख कनिक के, कनिक के, कनिक के, कनिक के, कनिक पछताबे जी। दुनिया में आके मोह माया म भुला के। एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम, एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम। या ला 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 ला। एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम। या ला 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 ला। एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम। ये दे ला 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 ला। एको घड़ी गा ले आधा गा ले हरि नाम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हमर जीवन के सुख अउ दुख के सबके कारण सब हमी हन। कारण दुखी हन, हमीच कारण, हे ना? हम रोगी हन, हमीच कारण हे। जोगी हन, हमीच कारण हे। कमाए के लायक हे, जोगी बन गे हे। जवान आदमी बीमारहा हो गे हस, तेकर कारण का हे? हम हैं, सिर्फ हम हैं। एमे कोई काकरो इहाँ समय के तकाजा नहीं है। एक बात जरूर अच्छी बात है कि वक्त से पहले और किस्मत से बढ़कर किसी को कुछ नहीं मिलता, ये सही है, यहू सही है। पर कर्म एक ऐसा है, कभू कभू किस्मत ला घलोक बदल देथे। कर्म हा किस्मत ला बदल दी। हाँ। सुने, त कर्म में वो क्षमता हे गा, कर्म में वो पावर हे। त हम अगर आज मोक्ष पाना चाहत हन, हम सुख अउ शांति पाना चाहत हन, तब मेहनत करन। काला, जे चीज मिल सकथे, तेला हमला मेहनत करना चाहिए। जो असंभव है, ओकर बर ते मेहनत मत कर। अब ते ह चंदैनी ल गिन डारबे, तब ओकर ते पीछू पर रबे, तब हमन ले बेवकूफ कोन हे, चल बता। हैं? नहीं गिने जा सके, नहीं। राम ल जान डारबे ते, राम ल जान डारबे, बता। अब जब नहीं जाना सके, तब ओकर पीछू में ते काबर परे हे? तमाशा लगाए बर, हे नहीं? ना? त ते ह सूर्य म कतका तेज हे, कतका ओकर गर्मी हे, तेला जान डारबे, जाके मरी जबे भभक के। हैं? आसमान के ऊंचाई कतका हे, तेला चल देबे। अंद्रमा, चंद्रमा, बृहस्पति, मंगल, संगल तक वो चल दे। ओकर अउ ऊंचा कतका हे, तेला गिन डारबे, जान डारबे। त जे चीज ह असंभव हे ना, ओला ते संभव करे कोशिश मत कर, हे नी? हे नी भाई? बेवजह ओकर में मेहनत नहीं करना चाहिए। हाँ, ये ज्यादा लालसा, ज्यादा कामना, ये सब नुकसान हे गा। हाँ, जीवन में सब नुकसान। ज्यादा गुस्सा हे, तेकर बाद नीति शास्त्र में कहे हे, क्रोध आगे, गुस्सा आ जथे, गुस्सा कर डरे ना त रुक जाना चाहिए, अउ गलती होगे झुक जाना चाहिए। तोर से गलती होगे झुक जा, अउ गुस्सा होगे त रुक जा। नहीं त कोनो ल खपट पारबे रापम नहीं। तोर समझ आ जाही 20 साल बर उहाँ रेड़ाबे त। सुने, एक्के घाम तोर नशा निकल जाही तीने दिन में। जब वो फुटवा पसिया भर लबगा दिही ना, हैं? तब तोर समझ होश ठिकाना आ जाही। तेकर सेती ज्यादा लालसा, ज्यादा कामना, ये सब चीज ह बेकार हे जी संसार में। एक झन टुरा ह एमबीबीएस के पढ़ाई करे बर ओहा इंग्लैंड गिस। हमर देश के मन जाथे नहीं कोनो कोनो, आईआईटीयन बने बर या तो इंजीनियरिंग करे बर, मैनेजमेंट एमबीए करे बर कहाँ जाथे? विदेश जाथे। त एक झन टुरा ह एमबीबीएस के पढ़ाई करे बर इंग्लैंड गिस, अउ इंग्लैंड में एक ठन दवाई बनइस। जे दवाई ला खाए ले डोकरा मन छोकरा बन जाना, डोकरी हो गए तो छोकरी बन जाना, उस टाइप के दवाई। जइसे सांप, सबसे लंबा उमर काकर रथे? सांप के। ओकर बाद केछवा के। मरे च नहीं जिए मन तो जी। सांप के एक ठन खासियत हे अभी भी भई, मैं मजाक नो हे। सांप बच्चा रथे, तहन फिर जवान होथे, तहन ओकर बाद डोकरा हो जाथे। जइसे ही डोकरा होथे ना सांप ह, सेहरा छड़ाथे, जेला जोखी कथे, जोखी। जइसे ही जोखी छड़ाथे ना सांप ह, फेर जवान हो जाथे। तो ओकर ददा ल मरही। भई डोकरा च नहीं होय तो मरही त कइसे हो? पी खा के मरतिस त पिए खाए त नहीं। मंद पी के कहूँ बउरा के मरतिस त मंद वंद तो पिए नहीं। गांजा पी के कहूँ भकवा के मरतिस त गांजा मांजा पिए नहीं। सनन खा के कहूँ सनन सनन करके मर जातिस त सनन मनन तो खाए नहीं हो जी। सांप के मुख्य आहार काय जानथस? मुख्य भोजन हवा। जइसे हमर मुख्य भोजन काय हे? चावल अउ रोटी। सब्जी हमन खाथन वो अलग, अपन स्वाद बर चखना के रूप में, पर हमर मुख्य भोजन काय हे? चावल अउ रोटी। त इसने सांप के मुख्य भोजन काय हे? हवा। बीमारी बीमारी थोय नहीं होला। का के सेती जब नशा ही नहीं हे त शरीर में कोरोना च कहाँ लगही? अउ काज बर रोना पड़ही। ये सब बीमारी के कारण हे नशा, नशा। हमर उमर के मन मोर जानती में, हमर उमर के मन, पहिली जमाना मोर देखती में, तिहार विहार के दिन एक आध दिन पिए। हमर उमर के मन पिए, नवयुवक टूरा मन एक झन नहीं पिए, कमइया धमइया मन पिए। तिहार विहार के दिन, तिहार के दिन एक दिन शराब पिए। अब तो रोज तिहार। आज के डेट में कहूँ कर्ण हा भगवान कृष्ण ल वरदान मांगतिस ना, मोला अइसे जगह माटी दे भगवान, नहीं त अइसे जगह मोर चिता जलाए जाए, जहाँ कोई डिस्पोजल न फेंकाया हो, नहीं जहाँ कोई थूके नहीं होही, हैं? इतना घटिया हे बता समाज। त नशा पानी में ही बीमारी हे। जब लक्ष्मण ल शक्ति बान परिस न भइया हो, हनुमान जी कहाँ गिस? सुसैन बैद करा। सुसैन बैद किहिस, ओतेक बड़ भारत में तुँहर डॉक्टर नइ हे जी। हनुमान जी किहिस, जब उहाँ बीमारी च नइ हे, त डॉक्टर का पथरा फोरे बर रही जी। कितना अच्छा था हमारा भारत देश, बताओ, कितना अच्छा था हमारा भारत देश। नहीं? अब आज इतना बीमार, पेट भीतरी में लइका हे, तिहाँ ले ओला सूजी लगत हे, टेटनस के, खसरा के, नक्शा के, रकबा के। पेटे भीतरी में घुरघुरा हो गए, टुक टुक टुक। तब बाहर निकलही तेकर कोई हाल ही हे, तब कोरोना नहीं होही, हैं? नहीं सोच ना भाई, तेकर सेती सांप ह नी मरे। अउ तहू कहूँ नशा पानी नहीं करबे ना, त मैं लिखित में दे दूं, डिसिप्लिन से जियो, अनुशासन से जियो, 101 साल के गारंटी मैं राम के मंच में दे दूं तुम्हें। मर ही नहीं सकते तुम, मर ही नहीं सकते। तइसने वो टूरा बनाइस दवाई कि डोकरा हो गए ते फेर जवान हो जाना, डोकरी हो गए ते फेर जवान हो छोकरी बन जाना। अउ दवाई ल बनाइस तहन टूरा सोचिस, मोरो दई ददा डोकरी डोकरा हो गए, ओकरा बर 8-10 ठन टेबलेट ल भेज दों का, काबर मम्मी पापा खाही तहन वो मन जवान हो जाही, तहन मम्मी पापा भी जवान, महू जवान, हमन सब जवान, फेर डोकरा होबो, फेर खाबो दवाई। चिट्ठी लिख दिस अउ कोरियर कर दिस, मम्मी पापा, ये दवाई कैसा गुण है, ये दवाई खा लेना, आप लोग जवान हो जाओगे, अइसे कहिके इंग्लैंड से कोरियर कर दिस। दवाई अइस अउ चिट्ठी ल देखिस तहन ओकर दई ददा हा दवाई ल खाइस, दवाई ल खाइस जी बिचारा मन। 4 साल के बाद जब टूरा पढ़ाई के, माने डॉक्टरी के पढ़ाई पूरा करके जब घर आइस ना, त देखिस त उंकर घर के महाटी चौरा में 21-22 साल के यंगस्टर, है ना, एकदम जवान महिला, शादीशुदा, 1.5 साल के लइका ला बाटल में दूध पियात बइठे रहिस होही। टूरा आइस देखिस, हमर घर के महाटी में कोन बइठे हे, हो सकथे काकरो बिहाव होइस होही, अइसे कि सोच के पूछिस होही ओला, "ते कोन अस बाई?" अइसे कहिके। तो मईलोगन कहे, "ते मोला कइसे बाई कथस रे? मिही तोर दई हों रे रमेश। मैं डोकरी हो गे रहेंव ना बेटा, ते दवाई भेजे रहे खाएंव ना, मैं जवान हो गे रहेंव, मजा आ जावत हे।" त टूरा कथे, "त पापा घलो कहाँ हे? अब वो जवान हो गे होही दवाई खा के, पापा कहाँ हे?" अइसे किहिस त वो 1.5 साल के लइका दूध पियात रहिस तेला, "ई तोर पापा हे रे, चुचरू हा," अइसे कथे। "त ये कइसे हो गे मम्मी?" "का बताहूँ बेटा, तोर चिट्ठी ल पढ़ेंव तहन तीन ठन दवाई ल मैं खा देंव, डोकरी हो गेंव ते छोकरी असन बन गेंव। तोर पापा जादा झिका गे रहिसे, सात ठन टेबलेट ल उही ल खवा पारेंव, चुचरू हो गे।" इसलिए ज्यादा जीवन में लालसा और जो चीज संभव नहीं है, उस पर यत्न ना करें, बाकी हमको प्रयत्न करना चाहिए, मेहनत करना चाहिए। हाँ, स्टूडेंट मन से मोर सख्त हिदायत है, अपने अपने बच्चे को अपने घर में तालीम दो, पढ़ाई शिक्षा के बारे में थोड़ा समझाओ। लॉकडाउन वो अलग मैटर है, स्कूल नहीं खुले है, आने वाला फ्यूचर को देखते हुए रामायण सुन सकते हो सब स्टूडेंट मन, छात्र मन, पर रामायण पढ़ने की आदत मत डालना अभी। अभी तुम्हार पुस्तक पढ़े के दिन है, है ना? अउ तुमन ला कोई अगर बोलत हे कि सुबह रामायण पढ़ो, शाम को रामायण पढ़ो, त पुस्तक ला तोर ददा के बेर पढ़ही, हैं? ये रामचरित मानस में त्रेता युग के बात ला छोड़ो, हम कहाँ जियत हन? कलयुग में। हाँ, हम वर्तमान ला पहिली देखन, हमर एग्जाम्पल का हे? भविष्य हा, हैं? हमर उदाहरण का हो सकथे जीवन के यथार्थ के? भूतकाल। पर संप्रदायवाद में धर्म के नाम से इतना भी किसी को उत्साहित मत करो, ताकि ओकर आने वाला फ्यूचर, आने वाला भविष्य कहीं अंधेरा ना पड़ जाए। इसलिए हम मेहनत करन, परिश्रम करन। भगवान राम आज सब सभासद ला बला के बस एके ठन बात किहिस कि मैं राम राज्य की स्थापना करे हों, पर मोर हिसाब से प्रजा मन घलोक रहू त। काबर राजा अच्छा हे, प्रजा बेकार हे, प्रजा अच्छा हे त राजा बेकार हे, उसने थे नहीं दुनिया। अउ राजा अउ प्रजा दुनों बने रही तब जमही जी। नहीं, नेता मन ला देखबे त खादी पहिने हे, रोजगार गारंटी के पैसा ल खा दिस, तरिया के पैसा ल खा दिस, सड़क के पैसा ल खा दिस, बिजली बिल के पैसा ल खा दिस। अतेक गिर गे हे आदमी ह, सेप्टिक के ल खा देथे। हैं? सेप्टिक। ओकरो पैसा ल खा देबे, अतेक ते गिर गे हे। अब त प्रजा अच्छा रहे त कहाँ चलबे? अउ राजा अच्छा हे, नरेंद्र मोदी जैसे, मान लो, ये मेरी नजर से, अपनी अपनी सब नजरिया है, और कांग्रेस वालों के नजर में तो गलत है ही, क्यों बेचारा? हैं? क्योंकि वो, हम तो न बीजेपी है न कांग्रेस है, हम सिर्फ व्यक्ति के व्यक्तित्व वाला देखा था, है ना? हमारे विचार से सब अपन अपन जगह में सब अच्छा है, पर जहां तक वो अच्छा है, त हमन तो बेकार हन। गारंटी योजना दे हे, तुंहर खेत ला बना लो, तुंहर घर ला बना लो, सड़क बना लो, तरिया बना लो, हम जावत हन कुचुर कुचुर करके आवत हन। हैं? बेफालतू इचरेच फोन करके हमरा अपन हाजिरी चढ़वावत हन। चलो बताओ, ये देश कैसे उत्थान करेगा, कैसे डेवलपमेंट होगा, कैसे तरक्की करेगा? तइसे दुनिया थे, तेमे कतेक ला गोठियाबे। एक झन बाप बेटा बाजार जात रहे, घोड़ा में बइठ के। एक झन आदमी देखिस, पूछिस, "कहाँ जात जी?" कथे, "बाजार जात हन जी।" तो कहे, "तुंहर दिमाग ला देखथों, घोड़ा रख डरे हो त घोड़ा ल मार डरहू का? कइसे दुनों के दुनों बइठ गे हो रे सलगेदरा हो?" ओकर बेटा कथे, "पापा, मैं उतरत हों गा, मइनसे मन ला मन नइ आवत हे।" मन नइ आत हे, मैं उतरत हंव, ते बइठे रह घोड़ा में। ओकर बाप घोड़ा में बइठे हे, टूरा उतर गे, वो रेंगत हे, घोड़ा घलोक रेंगत हे। फेर एक झन आदमी मिलिस, कथे, "कहाँ जात हव?" "बजार जात हन भइया।" वो आदमी कथे, "तोर अक्कल ला देखथों, सियान होके ते घोड़ा में बइठे हस, लइका ल ते रेंगावत हस, हैं?" ओकर पापा कथे, "नी मन आत हे रे आदमी मन ला रे, त ते घोड़ा में बइठ बेटा, सही कहात हे हो रे, ते लइका हस, मैं नी कइसो नी तोर बाप हों, ते घोड़ा में बइठ, मैं उतरत हंव, मोला रेंगन दे।" ओकर बाप रेंगत हे, टूरा घोड़ा में बइठ गे, घोड़ा घलोक रेंगत हे। फेर एक झन आदमी मिलिस, कथे, "कहाँ जात जी?" "बजार जात हन जी।" "तोर अक्कल ला देखथों रे टूरा, भकलेंडवा, जवान होके ते घोड़ा में बइठे हस, अउ बाप ला ते रेंगावत हस, सियान ला।" ओकर टूरा कथे, "एक काम हे पापा, चल दुन्नो झन रेंगबो साले के लगी।" अब मइनसे के मनेच नइ आत त कइसे होही? हैं? दुनो के दुनो उतर गे, दुनो झन रेंगत हे, घोड़ा घलोक रेंगत हे। फेर एक झन आदमी मिलिस, कथे, "कहाँ जात जी?" "बजार जात हन जी।" "कइसे?" "तुंहर अक्कल ला देखथों, तुंहर अक्कल में कीरा परे हे। घोड़ा रख के तुमन दुनो के दुनो रेंगत हो।" बस उसने हे दुनिया। ते लाख कर, पर यहाँ भलमनसी किसी को मने नी कहास गा। त भइया, आप सबके श्री चरण में निवेदन करत हूँ, प्रणाम करत हूँ। सामने वाली मानस मंडली बहुत देर से प्रतीक्षारत है, है ना? शाम भी हो गए, महूँ ल अन्यत्र मानस मंच में जाना है, कोसमर्रा के लिए रवाना होना है, है ना? आप सबके श्री चरण में निवेदन करत, प्रणाम करत, इही कर बानी ल विराम देवत, ये आशा और विश्वास के साथ कि सन 2021 एवं आने वाला समस्त नवा साल आप सबके जीवन में नई रोशनी दे, नई उमंग दे, नवा तरंग दे, है ना? आप स्वस्थ रहो, गांव स्वस्थ रहे, सबके मन स्वस्थ रहे, विचार स्वस्थ रहे, यही आशा विश्वास के साथ यही कर भजन के बाद सीधा मंच से विदा। सियावर रामचंद्र। हरिओम, हरिओम। निवेदन है, आप लोगों के कर कमलों के माध्यम से आज की संध्याकालीन पावन आरती संपन्न होना है, अतः एक भजन, तत्पश्चात आरती की तैयारी। अतः माता बहनों से निवेदन है, आप लोग अपने अपने घरों से, जब तक के हम एक दो भजन सुनेंगे, उसके बाद आज की संध्याकालीन पावन आरती संपन्न होना है। अतः आप लोग अपने अपने घरों से एक एक आरती की थाल लाने की महान महान दया करेंगे। निवेदन है माता बहनों के चरणों में, इनके तत्पश्चात चलिए, आप लोगों के आते तक दो भजन सुनेंगे, उसके बाद आरती, उसके बाद हम आपको विदाई प्रेषित करेंगे। चलिए। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो तुमड़ी का आवाज सुन के राजा शब्द भेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धाम, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। भैया उमर गे नदान। चार दिन के जोगनी भैया उमर गे नदान, भैया उमर गे नदान। कइसे बिसराही काया हीरा के खदान, कइसे बिसराही काया हीरा के खदान। हाय रे हाय उमर भारी होगे ना, कइसे कहना उमर भारी होगे ना। हाय रे हाय उमर भारी होगे ना, गा ले तैं राम उमर भारी होगे ना। ए बुड़ती ले पानी मारे, ए बुड़ती ले करा राजा, ए बुड़ती ले करा। ए बुड़ती ले पानी मारे, ए बुड़ती ले करा राजा, ए बुड़ती ले करा। कइसे भुलाए सखी सबो ला राजा, कइसे भुलाए सखी सबो ला राजा। हाय रे हाय तोला मया लागे ना, तिरिया के बोली तोला मया लागे ना। हाय रे हाय तोला मया लागे ना, तिरिया के बोली तोला मया लागे ना। नवा दुनिया में गा, नवा दुनिया में गा, नवा दुनिया में गा, नवा दुनिया में गा। झगरा माते नवा दुनिया में गा, झगरा माते नवा दुनिया में गा। हाय रे हाय मैं भी धुना हो गेंव ना, चढ़ती जवानी ला पानी मा डारेंव ना। हाय रे हाय मैं भी धुना हो गेंव ना, चढ़ती जवानी ला पानी मा डारेंव ना। हाय रे हाय मैं भी धुना हो गेंव ना, चढ़ती जवानी ला पानी मा डारेंव ना। लखन सिया रामचंद्र की जय।